हटे खानदानी शरीर में भाई हटे शेर के कौनो बाबू बोली होई है मारिया जू घेर के। आज मुआई को छोड़ी हर पानी हटे खानदानी शरीर में भाई हटे शेर के कौनो बाबू बोली होई है मारिया जू घेर के। देख रहले गरिया के होके फोने पधम कइले हा देखी सैया जे देवरो रे फल लेके गइले हा देखी सैया जे देवरो रे फल लेके गइले हा देखी सैया जे। अच्छा टेंशन मत लो, शेर शिकार करे बोल बा। एकदम सही कहत रे। हथियार जब उठवलस तुम्हारी न तो फारी बाप दादा बा सिखौले रंगदारी भोरले हो गुलिया यही जाती गोर चढ़इले हो देखी सैया जे देवरो राइफल लेके गइले हो देखी सैया जे देवरो राइफल लेके गइले हो देखी सैया जे। डरो मत मेरी जान, ये खानदानी पेशा है हमारा। लड़ल जाई केस चाहे होई कोई कीता राज कोल छोड़ी न जंगल में चीता। AK-47 सुनिल टुन से मंगइले हो देखी सैया जे देवरो राइफल लेके गइले हो देखी सैया जे देवरो राइफल लेके गइले हो देखी सैया जे। लो शेर शिकार को के आ गया।